तो संगवारी हो, साखोचार अउ यज्ञ वगैरह सब कंप्लीट हो गए हे। अभी जो है भांवर वगैरह के तैयारी चलत हे, जैसे कि आप देख सकत हो। जगर मगर दियना बरे हो कलश में। शुभ घड़ी तोर नोनी भांवर के। थोड़ा सा छोड़ दीजिए। छह बार स्पर्श कराने के बाद सातवां जो है ना, यहीं से जहाँ तक आप ले जा चेतिक जात ले दौड़ा दे। हरे ओम। सिन्दूरं सुमनोरक्तं सौभाग्यं वयोवर्धनं शुभदं कामदं चैव सिन्दूरं ते प्रतिगृह्यताम्। गले में पहनाएंगे। हरि ओम। मंगलं भगवान् विष्णु, मंगलं गरुडध्वज, मंगलं पुण्डरीकाक्षो, मंगलाय तनो हरिः। देवता गिने बैठे नवा सेर साखी। सा सत्यस्य अवकाशोपद्रेकां काम्पीलभाषिणीम्। अउ मोर ला ना। सुधरौनी के साड़ी देवागे का? तो साड़ी बस देथे कि साथ में और कुछ? बनाए पैसा। अपन अपन इच्छा अनुसार। हाँ। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय। अभी तक जो है सारे कार्य कराए जा चुके हैं। गौरी गणपति, नवग्रह कलश और मंडप इत्यादि की सभी की पूजा हो चुकी है। साखोचार भी पढ़ा जा चुका है, यज्ञ हवन का भी कार्य हो चुका है, सिंदूर दान भी हो चुका है, सिर ढक्की भी हो चुका है, परंतु अभी भी जो है कन्या वर के वाम अंग में नहीं आई है। तो कन्या जो है वर के वाम भाग में आने के लिए वर से जो है सात वचन मांगती है। पहला वचन कहती है कन्या कि यदि आप कोई तीर्थ यात्रा जाओ या किसी व्रत उद्यापन और यज्ञ दान आदि का कार्य करते हैं तो मुझको भी आप अपने साथ लेकर के चले तो मैं आपके वाम अंग में आना स्वीकार करती हूँ। जिस प्रकार आज जो है आरंभ से लेकर अंत तक के जो है आप मुझको अपने साथ में लेकर के सारे कार्यों को संपन्न धीरे धीरे करते जा रहे हैं, नित्य जीवन पर्यंत जब तक के मेरी सांस चले तब तक के आप मुझे अपने साथ लेकर चलने का वचन दे तो मैं आपके वाम अंग में आना स्वीकार करती हूँ। यह सब आपको स्वीकार है तो आइए मैं आपके सारे वचनों को स्वीकार करके अपने दाम्पत्य जीवन में आपका सादर अभिनंदन करता हूँ, आपके सारे वचनों को स्वीकार करता हूँ। तो इस प्रकार जो है कन्या ने अपने सात पक्षों के द्वारा जो है वर से वचन मांगे। वर ने अपने संपूर्ण वचन केवल एक ही वाक्य में कन्या से कहा। तो क्या आप दोनों को एक दूसरे के वचन स्वीकार हैं? चावल को सामने छोड़ दीजिए, सामने छोड़ दो, गौरी गणपति के पास छोड़ दीजिए। ऐसे। हाँ। दोनों को खड़े कराएं। बोलो श्री रामचंद्र की। कन्या को वर के वाम भाग में लाएंगे, कन्या सामने से जाएंगे, वर महोदय पीछे से आएंगे। एक तरफ से ले जाओ, पीछे से। बस एक बार बैठे रहते लोग, बार जाना है, बस। चलिए, बैठा दीजिए यथास्थान। सात जनम बर ये बंधना बंधागे। अब कन्या जो है वर के वाम भाग में भी आ चुकी है, तो पूर्ण रूप से जो है वर की पत्नी कन्या अब बन चुकी है, अर्थात वर के गोत्र में सम्मिलित हो चुकी है। परंतु अभी भी जो है हम हमारे विवाह का साक्षी, आप दोनों के विवाह का साक्षी किसको बनाएं, यह निर्णय नहीं हुआ है। नारायण जी के विशेष कृपा पात्र भगवान ध्रुव प्रहलाद जी, जो कि उत्तर दिशा में एक ही स्थान में निरंतर चमकदार अपने ही प्रकाश से प्रकाशित ध्रुव तारा के रूप में जो है वह उत्तर दिशा में जो है विराजमान है। चाहे दिन हो, रात हो या किसी भी प्रहर हो, वह निरंतर अपने स्थान में विद्यमान है। तो उसी के तरफ, उत्तर दिशा के तरफ चावल को छोड़ते हुए ध्रुव भगवान को प्रणाम करनी चाहिए। उत्तर दिशा किधर है? बोलो ध्रुव प्रहलाद भगवान की जय। ओम श्री समुत्पन्नायाम ब्रह्मदेवता समन्वितम्। ब्रह्माण्डे प्रतिकार्येषु तस्याञ्जलिं शुभं भवेत्। छोड़ दीजिए। सप्तम, अंजलि समुत्पन्नायाम अग्निदेवता समन्वितम्। स्वाहा प्रतिकार्येषु तस्याञ्जलिं शुभं भवेत्। छोड़ दीजिए। लगभग सबो काम निपट गए हे। अभी जो है जावत हे दूल्हा मन ह चूड़ी पहिनाए बर। सूत गए सब पब्लिक मन यार, मस्त अपन सो गए सबके सब। हमी मन बस जगराता करत हन। जागत हस वो? ले, ले, ले। वो का कहात मालूम है? जूता चोराही ते जीजा के लगही कहात हे। त उचार लगही त कैसे? जेकर नता है ते करही किसे जी? चूड़ी का रंग सुनहरा। छत्तीसगढ़ी गाना गा तब जानबो। तो देखिए संगवारी, कैमरामैन वर्सेस कैमरामैन, दोनों कैमरामैन एक दूसरे के अपोजिट डायरेक्शन में बैठे हुए हैं। ते लड़का के सारस नहीं। वाह, अरे और सवाल पूछना है ते कहाँ ले जाता, भेजना यार, और बुलाना। एक बात बताते हैं, का मानबे ते दूल्हा ला? जीजा ही नहीं। त ते जूता चोराए में तोल मदद करत रहिस कथे। एको झन देख सारी नहीं है कहाथे। ते टूरी बन के आबे तभे ते जूता चोरा सकते। जा लुगरा पहिन के नहीं ते घाट हो, ओढ़नी ल ओढ़ ले कम से कम साले ला। सब के सब सूत गए संगवारी हो एती। देखो ये दे, बिदाई के बेर जब बाजा बाजही त झकनाक उठही सब कोई। डबल नशा करने वाला आदमी, एक हाथ में स्प्राइट पकड़ के बैठे हुए, एक हाथ में चाय। जब चाय काट नहीं करे त स्प्राइट ला पीथे, स्प्राइट काट नहीं करे त चाय पीथे, और दोनों काट नहीं करे त सिकोसा जाए लगथे। तो देखिए संगवारी, जूता चुराने के लिए एक विशेष कैंडिडेट को बुलाया गया है। जब घर के सालाओं से जो काम नहीं हो सकता, वो काम सिर्फ और सिर्फ दूल्हे राजा का साली ही कर सकती है। ममा, ते जूता ल बचाए बर आस लगत मोला, है ना? नहीं, मैं नहीं, मैं पहले ही बोल रहा हूँ यार, ये मन अच्छा काम करे, पहली ये शादी है, ये में जूता नहीं लुका है। तो अपन अपन स्वेच्छा से ना तय हो गए कितना देना। त गुड़िया, कतेक के डिमांड है जूता पर? दोनों मिला के 2000। दोनों मिला के। भाई हो गए, अब भाई, भाई। अरे जूता भाई, मैं कितने साथ दे रहा है, कहा थे? दादी, 500 हो जाएगी। 500 नहीं, 4000 दे। अरे तुमन चुपो न यार, जे चोराए ला है तेला त बतान दो। शादी हमेशा एक घाव होथे। चुप, चुप, चुप। हाव, हाव, काका, कहाँ होथे गा? एक घाव होथे। अरे जे जूता चोराही तेला त बतान दो दादा। जूता बिल दिखा देबो, नहीं देबो। जूता बिल दिखा, नहीं देबो, चल। 500 जूता है रे। 500 कुछ नहीं आया जूता। हाँ, आदत है। हम तो दुकान वाला नु। अरे रुक जा गुड़िया, तोर कतना बजट है बता, तोर का प्लानिंग है? चुप ना। 5000। 5000। ठीक। अच्छा, मैं एक जीरो हटा दे। बीच के हटा दे। बीच भर के। बीच भर के हटा दे। आखिरी के मत हटा दे। कहाँ है जूता? कहाँ है जूता तो दिखाओ। दूल्हे की सालियों, हरे दुपट्टे वालियों, जूता दे दो। सबसे अहम कड़ी आ चुके हैं भैया, शादी के महाराज जी के दक्षिणा दे के समय आ चुके हैं। घेरी बेरी वाला नो, मैं एक बार लूँ, बस एक ही बार दक्षिणा। हाँ, कोई अउ आगे पीछे कोई दक्षिणा नहीं। बस एक बार में वही ब्राह्मण दक्षिणा, वही भूसी दक्षिणा मोर लिए, एक बार पकड़ाओ। संगवारी हो, सब शांति से निपटत रिहिस। लास्ट में ठाकुर के जो पैसा दे के पारी में थोड़ा सा मैटर गरमावत हे, ओला थोड़ा चेक करथन का होवत हे। बाबा, कतना बोलत नाऊ ठाकुर? 1700 का आके तो खतरा बोल। जय। चल झोंक ठाकुर। हाँ। झोंक, झोंक। इससे ज्यादा नहीं। नहीं झोंकत तो मत झोंक। अरे प्रेम पुरथे यार ठाकुर। अच्छा, टीम बने हुई है। ठाकुर ह त महाराज ला ओवरटेक कर दिही लगत हे एक दू साल में साले ला। हमरा मामा बड़ा पैसा वाला। हमरा मामा बड़ा पैसा वाला कथों। आईबी ग्रुप का चेयरमैन है ना। प्रेम से बोलो उमापति महादेव की जय, श्री राधे कृष्ण भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। सभी हाथ में चावल रख करके वर और कन्या को शुभ आशीर्वाद प्रदान करें, ताकि जो है वह अपने दाम्पत्य जीवन को खुशहाल बना सके। किसी भी प्रकार की रोग, दोष, जरा, पीड़ा, मृत्यु, महामारी इत्यादि इनके जीवन में, इनके दाम्पत्य जीवन में, परिवार में ना आए, जिस निमित्त सफल कामना करते हुए आप सभी वर कन्या को शुभ आशीर्वाद प्रदान करें। बोलो उमापति महादेव की जय। गंज बड़े धरन धाम बड़े, परिवार बड़े कुल उजियारो, आनंद मंगल होय सदा, यह सुंदर आशीर्वाद हमारो, यह सुंदर आशीर्वाद हमारो। बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय, सियावर रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय। नमः पार्वती पते हर हर महादेव शंभो। बोलो छत्रपति शिवाजी महाराज की। त संगवारी हो, लगभग सबो काम तो निपट चुके हे, है ना? शादी के सब रस्म हो चुके हे, सिर्फ अभी बचे हे त बिदाई बचे हे, अउ का का कारोबार बचे हे, सिर्फ एक चीज बचे हे, मेहनत मजदूरी वाला काम हे, जो कि ये हे बे, ये देखो भैया। तो ढेढ़ा मन पूरा जिम्मेदारी उचाए कि ये टाइम कोई ल हाथ लगान नहीं देन, हमन टच करन नहीं देन, पूरा सामान ला अपन कंधा में जोर के पूरा हमन ह डीआई में लोड करना है इसे करके। मैं नहीं करूँ अंदर। मितान मन ला भी काम करे लगथे जी। जिबराह है। जिबराह। फाइनेंस डिपार्टमेंट ममा के हाथ में दे देथन, देख ला। बाकी अब नाऊ ठाकुर ला 1500-1500 देख भैया। त आधा। जेन साल भर अपन घर भर के लगा एकर नहीं देखत हे। त? कैसे करबे जी, ओकरो दिन आहे, ज्यादा जिद नहीं कर सके, जिद घलो करथे, काबर ये मौका बार बार नहीं आए। ठीक। ऐसने किहिस भाई महाराज। हमर का है संगवारी हो, हमर गाड़ी जो है ना, अंदर घुस नहीं पाथे, ज्यादा बड़े गाड़ी लगा देन, अगला पक्ष के गाड़ी घुसर गे। हमर का है यार, बाहर में है डीआई, वो अंदर नहीं आ पाथे, तो हमन ला काय करे लगही, दीवान ला पूरा चिंगिर चांगर धर के जो है लेके जाए लगही। असली फायदा ब्लॉगिंग बनाए के इसने समय में आथे संगवारी हो, काबर वीडियो बनाए के चक्कर में कुछ उठाए नहीं लगे, तो यही फायदा है ब्लॉगिंग के, बस और कुछ नहीं है। कैसे वकीले बन के घूमबे का रे? चल कोट निकाल अउ सामान डोहार अब तें। अरे ये टीटी बन के रहूं, टीटी। अउ मितान कहाँ है? मितान ओकर, जल्दी आ भैया। वही देख लो भाई। पाला यार, निकाल दे रहा। निकाल दे, निकाल दे रहा पहले। लूज पीस ला मत उचा, सीधा पहली अलमारी उचाओ। अलमारी, अलमारी। ना, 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 पहिली अलमारी उचाओ ना यार। अलमारी ल पीछे में रखबो गा, ओकर बाद दीवान ला सटाबो में। अरे, दीवान के अंदर में सामान ला पहले। अरे, त वो दीवान में आ जाही ना, पहिली अलमारी ला कोना में रखबो, फिर दीवार सटही, फिर दीवान के ऊपर में सब ला डालबो। तो साइड में रहेगा, किनारे में। तो जगह नहीं है ना उतना कि वो किनारे साइड में आ सके। किनारे में 1.5 फीट जगह ही नहीं। ले चलो देखो यार, तो लेग रहे हो ना, पता चल जी तब तो। बाहुबली। चाउर ला धर तो चाचा। या, ज्यादा स्टाइल नहीं होत मामा। मेन वाला, मेन वाला। देख, जोरन वाले संदूक वंदूक में। वही ल ओढ़ के सूत जा रहे बेगा, एक काम करते, सूत जा ओढ़ के, तहन ओकरे ऊपर में डालत जबो। दीवान में उठा दे उनका। बांधे लगी का वो। हर टाइम मजाक नहीं करना रहे। अभी भी इमोशनल हो गए वो। हर टाइम मजाक नहीं करना रहे, दू बेटी के ददा हस ते। तोरो पारी आही। रो लेबो कैसे जी? काय होही? कैसे जी? एक बेटी के दर्द ला एक पिता ही समझ सकथे कथे। पिता के दर्द ला तो भगवान भी नहीं समझ सके मामा। एक माता जो है आंसू बहा के अपन दर्द दिखा लेथे, कैसे फूफा? माता के नाम से पति घलो आंसू बहाए लगथे। मतलब कटवा करे ला भी तो आंसू आ जाथे।